त्रयोविंशोऽध्याय गोपीଙ୍କ वस्त्रहरण। श्रीशुक उवाच कहन्ति व्यासଙ୍କ कुमार शुण राजन रसभर शरत ऋतुपूर्ण हेला हेमंत तेज प्रकाशिला कृष्ण आनंद गोपपुरी जेते पूजिले कुमारी कृष्ण भजने पुण्य फले रमिले वृंदावन जले तुल्य बयसी जुबा बेसे खेलती नाना खेल रसे हेमंत दक्षिण औषत संकल्प कले वनव्रत हविष्य भुंजी एक बारे दुर्गा पूजती नदी तीरे घड़िए रात्र थाऊ नित्य जमुना जाती तो सचिते स्नान करती पशि जले बालुका स्थापी नदी कूले पूजती नाना द्रव्य घेनी जय शबद गीत ध्वनि पूजार अंत पादे पड़ी ध्यान बोलती कर जोड़ी नमयी शंकर मूर्ति नंद कुमर दियपति अधिक बरे कार्य नाही प्रसन्न हुओ मोर तुई 16 सहस्र गोप नारी बर बरिले नरहरि एकुआरके न जानती मनरे बरिले श्रीपति कहती कृष्ण बर हेउ ताहा भक्ति रे दिन जाऊ कृष्ण चरण भाव आसे तप साधिले एक मासे प्रभाते उठी गोप बाड़ी आनंदे देले हुड़हुड़ी चालती जुथ जुथ होई मंगल नादी गीत गाई एक आरके करी कांदे हरि भावती गीत नादे विविध मते परिहासे मिलिले जमुनार पासे वस्त्र पालटी कूले थोई जले पशिले गीत गाई आनंदे के करिब अंत जहा रमिबे गोपीनाथ एक आरक जल फिंगी जले बुड़ती गोड़ छंदी बुड़ती एकुआरे धरी मुखे छिंचती फुकु करी आनंदे हास्य करी हास जानिले प्रभु पितवास गोप बालक घेनी संगे मिलिले नदी तार रंगे कूले देखिले वस्त्र अच्छी पवने कहती आससी शुण पवन मोर माणी वस्त्र थुअ वृक्षाणी तथ्यने प्रभु चक्र धर उठिले कदम्ब वृक्षर वस्त्र जे नदी तीरे थिला पवन जगे उड़ी गला कदम्ब वृक्षे पड़े जाई देखी हसती भावग्राही गोपाले उठी वृक्ष डाले वस्त्र बांधिले माले माले बालके वृक्ष डाले थाई नाचती करताली देई मुरली ध्वनि उच्च स्वरे मध्य विजय दामोदर गोपी जे थिले जल मध्य कने शुणिले वेणुनादे संभ्रमे छाड़ी जल केली वृक्ष को चाहती निरोली कहती वृक्ष दिशे किस देख गो दैव भविष्य एठाकू केमंत इला बालक मिले नंद बाला केवले बने न थाई आज इला कहीं पाई केवले भकत होइला भल तो होइला बर तो आज हूँ सरिला केवले देख वृक्ष डाले अनेक उड़ई चिराड़े कूड़कू चाहिके कहती मरण होइला ए गांती पालटा वस्त्र कूड़े नाही चकिते चौदिग चाही कहती वस्त्र केणे गला एड़े जे पवन बहिला उड़िके बण दिगे गला लाज तो मरण बढ़िला किस करू आज जड़े हेमंत भाड़ती बिकले दास बत्सल भावग्राही कहती गोपींकी अनाई पवन उड़ाई न नेला वस्त्र गोबने पड़ी साउंटी वस्त्र आंबे आनी वृक्षे बांधिलु एई क्षणी ए जेते तुम्बर होइला आंबर चष तो रहिला जे जहाँ वस्त्र आसी निय शीतल जड़े गो न थाओ शुणी चकित गोप बाड़ी कहती पड़िलु पांचाली एक आरके मुख चाही कहती गाले हस्त देई केमंत तरी जीवु आज मरणु बढ़िला गो लाज कृष्णर मुख को अनाई कहती कोपभर होई तुअटू यशोदा कुमर प्रियर नंद महाकुर जानिलु एत बड़ कण आंबर वस्त्र बेगे आण पकाई दियो बेगे करी वृक्षांब पालटा शाढ़ी एड़े नीलज पण तोर केबे देखिलु दामोदर शुणी कहती चक्रधर ए बड़ नीति तुम्बर जे प्राणी कर उपकारी ताहाकू पथ नेई मारी पवन नेउथिला बड़े आनी बांधिलु वृक्ष डाले तईर फल मु पाइली वस्त्र जे तुम्बर जाचिली नूतन करी परिहास तुम्बे तो होइल विश्वास एबे तो वस्त्र आसी निय किंपा न जानी गाली दियो मोहर देहे मिथ्या नाही हसी कहती भावग्राही
ଶୁଣି ସାନନ୍ଦ ମନ ହୋଇ କହନ୍ତି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ତୁଅଟୁ ଗୋପପୁର ସାର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଆମ୍ଭେ ତୋର ବସ୍ତ୍ର ପକାଅ ଦିଅ ତଳେ ପଡ଼ୁଛୁ ତୋର ପାଦ ତଳେ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ତ ଚରଣେ ସେବା କରିବୁ ଦାସୀପଣେ ତୁ ଯେବେ ନ ଦେବୁ ପକାଇ କହିବୁ କଂସ ଆଗେ ଯାଇ ଶୁଣି କହନ୍ତି ଯଦୁପତି ତୁମ୍ଭେ ଯେ ଅଜ୍ଞାନ ଯୁବତୀ ଏବେ କର ଗୋ ମୋ ଉତ୍ତର ନ ଜାଣି କିମ୍ବା କୋପ କର ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ବାଛି ନିଅ ନହେଲେ ରାଜା ଆଗେ କହ କଂସକୁ କିମ୍ବା ମୋର ଡର ସଦର ମଉଳା ମୋହର ତାହାକୁ ମୋର ଭୟ ନାହିଁ ଅନ୍ୟାୟ ନ କଲି ଯେ ମୁଇଁ ବସ୍ତ୍ର ପବନେ ନେଉଥିଲା ଆଣିବା ଦୋଷ ମୋ ହୋଇଲା একথা ତୁମ୍ଭକୁ ଜଗାଇ ଧର୍ମ ତ ଅଛି ତାହା ନାହିଁ କୃଷ୍ଣର ବଚନକୁ ଶୁଣି କହନ୍ତି ଗୋପର ତରୁଣୀ କଣ୍ଠ ପ୍ରମାଣ ଜଳ ଥାଇ ଶୀତେ କମ୍ପଇ କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ହରିଙ୍କି ଜିଣି ନ ପାରିଲେ ନିର୍ଭୟେ ଲଜ୍ଜା ଉପେକ୍ଷିଲେ ଦୁନିଆ ଛାତି ବେନି କରେ ତୀରେ ଉଠିଲେ ଲାଜ ଭରେ ଦୟା ସାଗର ନରହରି ବୃକ୍ଷର ଡାଳୁ ବସ୍ତ୍ର ଭେଡ଼ି ପାଲଟା ବସ୍ତ୍ର ଧରି କାନ୍ଦେ ବୃକ୍ଷ ଓହ୍ଲାଇଲେ ଆନନ୍ଦେ ଗୋପୀଙ୍କ ଦୁଃଖ ଭାବ ଚାହିଁ ହସି କହନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ ବିବସ୍ତ୍ର ହେବା କି ଉଚିତ ବିଶେଷ କରିଅଛ ବ୍ରତ ଏ ବଡ଼ ଅପରାଧ ହୋଇ ନରକେ ପଡ଼ିବଟି ଯାଇ ଏକଥା ନଥାଉ ତୁମ୍ଭର ଦେବଙ୍କୁ ନମସ୍କାର କର ଶୁଣି ଚକିତ ଗୋପୀ ବାଳି ହସି ନ ଦିଅନ୍ତି କର ତାଡ଼ି କପାଳେ ଦେଇ ଏକ କର ନମିଲେ ଦେବଙ୍କ ପୟର ଦେଖି କହନ୍ତି ଯଦୁପତି ଏ ବଡ଼ ତୁମ୍ଭର ଅନୀତି ଶାସ୍ତ୍ର ଶୁଣିଲା ତୁମେ ନାହିଁ ମୁଁ ତାହା ଅଳ୍ପ ଜାଣଇ ଶୁଣିବ ନାରୀ ଏକ ଚିତେ ବିପ୍ରେ କହନ୍ତି ବେଦ ମତେ ଯେ ଦେବ ଗୁରୁ ଏକ କରେ ନିମନ୍ତେ ଅଜ୍ଞାନ ବ୍ୟବହାରେ ଛେଦ ପକାଇ ଯଦି କରେ ସେ ଅପରାଧ ହୋଇପାରେ ନହିଲେ ଯେତେ ଜନ୍ମ ହୋଇ ପର ଯୁଗଳ ତା ନଥାଇ ଶୁଣି କୁମାରୀ ରସଭର କପାଳେ ଦେଇବେନି କର ଦେବଙ୍କୁ ନମସ୍କାର ବହି ଦେଖି ସାନନ୍ଦ ଭାବଗ୍ରାହୀ ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ତାହାଙ୍କର ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ଗୋପୀଙ୍କ ଭାବେ ତୋଷ ହୋଇ ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ଦେଲେ ନେଇ ଗୋପୀ ଯେ ପିନ୍ଧି ନିଜ ବାସ ଆନନ୍ଦ ମନେ ହସ ହସ ଦେବତା ପୂଜାର ବିଧାନେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବରିଛନ୍ତି ମନେ ଲାଜେ ରହିଲେ ମଥା ପୋତି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁ ନ ପାରନ୍ତି ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଗୋପୀଙ୍କି ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଗୋପୀଙ୍କି କହନ୍ତି ବଚନ ହସି କହନ୍ତି ଜନାର୍ଦ୍ଦନ ମୁହିଁ ଜାଣିଲି ତୁମ୍ଭ ମନ ଯାହା ମାଗିଲେ ଦିଅ ପୂଜି ସେ କଥା ଅଛଇ ମୁଁ ହେଜି ମୁହିଁ କରିବି ତାହା ସତ୍ୟ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଯାଚିତ ମୋର ଚହି ଥାଇ ଜନ୍ମ ମରଣ ତାର ନାହିଁ ବାଜିଲା ଧାନ୍ୟର ଯେସନ ଅଙ୍କୁର ନ ଜନ୍ମେ ପୁଣ ଏ ବୃନ୍ଦାବନ ରାତ୍ରେ ଥାଇ ତୁମ୍ଭକୁ ରମିମି ଯେ ମୁଇଁ ସଂକଳ୍ପ କଲ ବ୍ରତ କରି ହସି କହନ୍ତି ନରହରି ଏମନ୍ତ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ କନ୍ୟା ଯେ ଗଲେ ତୋଷ ହୋଇ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ଚିତ୍ତ ଥୋଇ ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଯାଇ ଗୋପାଳ ମେଳେ ଦାମୋଦର ଗାଈ ଚରାଇ ଗଲେ ଦୂର ନିଦା ଘର ବି ତେଜ ଲାଗି ପୁଏ ହୋଇଲେ ଦୁଃଖ ଭାଗି ଚରାନ୍ତି ଗୁରୁ ଗୋପ ବାଳେ ଶୀତଳ ଛାୟା କୃଷ୍ଣ ଜଳେ ବୃକ୍ଷକୁ ଚାହିଁ ଦାମୋଦର କହନ୍ତି ଗୋପୀଙ୍କ ଆଗର हे स्तोक कृष्ण मित्र मोर सुदाम अर्जुन कुमार वृक्ष विशाल देवरथ देख ए वृक्ष महत घरे करती उपकार सुजन प्राणी व्यवहार शीत बरसा ग्रीष्म दुख सही आंब को दियंती सुख धन्य जीवन यांकर साधंती प्राणी उपकार सुजन घरे जेने जाई अतिथि निराश नुई पत्र कुसुम फल छाई मूल बकल दारू देही जार अंगार भस्म ओढ़ा घरर सजबाज कंटा एते प्रकार सेवा करी नित्य जे पर उपकारी यहाँ प्राय जेबे होई संसार मध्य से थाई मन वचन ध्यान करी जे परे हुए उपकारी दिन हरती दुख सुखे से धन्य इह पर लोके पुष्प पल्लव जल फले तरुको नव शाखा काले गुरु गोपाल घेनी संगे मिलिले जमुनार लागे शीतल जल पान करी वृक्षर तले नरहरी
କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁ ଗୋପ ବାଳେ କହନ୍ତି କ୍ଷୁଧାର ବିକଳେ ଯେ ରାମ କୃଷ୍ଣ ପଦେ ଚିତ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ ସଂହିତାଏ ବୟାସିକା ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ବସ୍ତ୍ରହରଣ ନାମ ତ୍ରୟବିଂଶୋଧ୍ୟାୟ। त्रयोविंशोऽध्याय